श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मकुर सुधार। वरनउ रघुपति विमल जसो, जो दायक फल चार। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके जुग पद कमल मना, तासु हृदय निर्मल मति पाऊँ। आज धन्य मैं धन्य, यद्यपि सब विधिहीन, दीन जन जानि राम मोहि संत समागम दीन। अयोध्या जिसका धाम है, अयोध्या जिसका धाम है, राम जिनका नाम है, मर्यादा पुरुषोत्तम वो श्री राम है। उनके श्री चरणों में तुलसी की पूजा बालिका मानस परिवार जेल रोड धमतरी के डहर ले सत सत प्रणाम है, प्रणाम है, प्रणाम है। छत्तीसगढ़ के पावन भुइयां मा विराजमान ग्राम पीपरछेड़ी मा सौंसे मानस गान प्रतियोगिता के आयोजन होवत। यहाँ उपस्थित समस्त धर्म अनुरागी, भक्त प्रेमी, संत श्रोता समाज, नीर क्षीर विवेकी के समान दूध ला दूध अउ पानी ला पानी करइया सुघर निर्णायक गुरुदेव मन के श्री चरण कमल मा, सारथी के समान बने सुघर गुरतुर बानी में मंच ला हाँकने वाले उद्घोषक महोदय के श्री चरण कमल मा, संपूर्ण अवैया जवैया सुनैया गवैया बजैया श्रोता संत समाज, आप सबो के श्री चरण कमल मा छल कपट ल छोड़ के दोनों हाथ ल जोड़ के सादर जय जोहार हे, सादर जय जोहार हे। आवन संतो, हरि अनंत हरि कथा अनंता। परब्रह्म परमेश्वर के कथा ला, जेकर कथा के थाह ला दिनेश महेश सुरेश साधा मन ह घलो अथाह हे, अपार हे, अइसे कहिके बखान नइ कर सके। त हमर असन अबोध लइका कलयुगी जीव संत समाज, नहीं तो हमर अंतःकरण में राग हे अउ नहीं अनुराग हे। तभो ले तुंहर गांव के पावन माटी म आके बइठे हन। हमर बोली, हमर भाखा में कोनो भी प्रकार के अगर त्रुटि होथे ना, त अपने कोरा में खेलाए नान्हे नान्हे लइका समझ के क्षमा करे के प्रयत्न करहू। आवन, पाता स्मरणीय गोसाई तुलसीदास जी महाराज के लेखनी कथे का रामचरित मानस के माध्यम से तृतीय सोपान के यात्रा करथन। अउ जेन में गोसाई जी महाराज के लेखनी कथे, लक्ष्मण अति लाघो सो नाक कान बिल्कुल हीन, ताके कर रावण कहा मान चुनौती दीन। आवन संतो, ओ पावन से कथा प्रसंग अउ जेन में चर्चा करबो, अउ जेन कथा ह भैया आज प्रभु परमात्मा अउ जेन काया ला पूर्ण करे बर आज मानव बन के धरती में लीला करत, ओ कार्य ह संपन्न होए बर जावत। आज शूर्पणखा के द्वारा रावण ला ईश्वर हे तेन चुनौती दे, अभी कुकुरोक्ता अउ बना दिस संत समाज, नाक अउ कान ला खंडित कर दिस। आवन, आज शूर्पणखा कोन से भाव ला लेके प्रभु के पास आइस, बहुत चर्चा ला जानबोन, अउ कोन से भाव से आज ईश्वर ह रावण ला चुनौती दिस संत समाज, यहू भाव ला जानबोन। लीला सही सही, लेकिन नाथ तो आज जग तारन कारण भव भंजन दीन्ही भार, कि तुम अखिल भुवन पति, इन मनुज अवतार के भाव ला रखते हुए मानव बन के आज मानवता ला समझावत हे अउ सुघर अकन ले लीला करत हे संत समाज। आवन, ओ पावन से गीत, जेन गीत ला भाई लव और कुश प्रभु के सभा में जाथे, अवध्या के राज्य जब चलथे, तब अवध्या में आकर के अउ सुघर वृंदावली के साथ ओ गीत ला सुनत हे। आवन, उही गीत ला सर्वप्रथम हमन आप सबके बीच में रखे बर जावत हन। बिल्कुल, गीत के बाद कथा ला श्रवण करबो। बोल दे राजा रामचंद्र की जय। प्रिय रघुनाथ चंद्र की जय। ओम श्री महागणाधिपतये नमः। ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः। वाल्मीकि गुरुदेव की पद पंकज श्री राम। सुमिरे मात सरस्वती, हम पर हो सहाय। मात पिता की वंदना करते बारंबार। गुरुजन राजा प्रजा जन नमन करो स्वीकार। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। जंबूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्मभूमि है परम पूज्य सिया राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा। सृजन हेतु यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। एक घर जनमे चार कुमारा, रघुकुल दीप जगत गुरु वशिष्ठ जी के गुरुकुल जाके, कई प्रकार विद्या सब पाके, पूरन हुई इच्छा रघुवर पूरन काम की। अब कथा सुना दे राम सकल गुण धाम की। अब कथा सुना दे राम सकल गुण धाम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। ये रामायण है पूर्ण कथा सिया राम की। प्रिय रामचंद्र की जय। लक्ष्मण अति लाघव सो नाग दानव न कीन, ताके कर रावण कहो मान चुनौती दीन। संत समाज, आवन अउ पावन से कथा प्रसंग में सब डुबकी लगावन। अउ जेन ला सुने से, गुने से, मनन करे से जीव के जीवन के व्यथा हे तेन हा दूर होथे। ये कब के बात हे दाई हो? ये काली परन दिन के बात हे। कतका बेर भगवान कथा कहत रहिस, लक्ष्मण भैया पूछे रहिस ना, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहूँ समझाए, जाति होहि चरण रति शोक मोह भ्रम जाए। अब भगवान कहि दे रहिस भैया, है नी, कि हमन जंगल में यहाँ लक्ष्मण बड़ अकन काम बूता हे, एकर सेती तोला बताहूँ कम अउ देखाहूँ जादा कहे रहिस। अउ कथा बात चलत रहिस दाई हो, है नी? माया कोन हे, जीव कोन हे, ईश्वर कोन हे, सबो भेद ला बतात रहिस हे। अउ कोन आगे? सूर्पनखा। आवन, माया रूपी सूर्पनखा दाई हो, अपन रूप ला बदल के आज पर्ण कुटी में भगवान आज जेन स्थान में सुग्घर अधिवास करथे, गोदावरी नदी के तीर में भगवान सुग्घर राघवेंद्र सरकार, जगत जननी माता भगवती, छोटे भाई लखन लाल, तीनों विराजमान हे। उंहचे सूर्पनखा, माया रूपी सूर्पनखा के आगमन होथे। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुक जस अहिनी। पंचवटी में आवत हे दाई हो, कारण का हे आए के, त ओकर अबड़ अकन कारण हे ना। लेकिन आज देखन तो सूर्पनखा ला बताए कि दाई हो, त अइसे तो माता मन के परिचय ला या तो ओकर पुत्र के द्वारा देथे, ठीक है। लेकिन यहाँ गोसाई तुलसीदास जी महाराज हे तो न सूर्पनखा के परिचय ला दिस, त ओकर भाई के, जेन रावण हरे, अउ दुष्ट हृदय वाली कहा। अच्छा हृदय आए के कारण का हे, त भगवान ला देखिस अउ देख के ईश्वर के रूप सूर्पनखा जेला वासना के प्रतीक बताए गिस। वास्तव में दाई वासना अउ सुंदरता ला देख, कहूँ म लाड़ू पापड़ ला खइस। इहाँ वर्णन तो होए हे रामचरित मानस में, लेकिन सफल नहीं हो। कोन कोन से दाई हो? त नारद ह देखिस गा, है नी? विषमोहिनी ला देखिस, विषमोहिनी ला देख के सोचिस के मोरो बर बिहाव हो जातिस, कतेक दिन ले बाबा भटरी बने बने घूमहूँ। लेकिन नाथ कथे, त जोगी जटिल हरस, है नी? अउ जेन वैराग ला धारण कर हो ना बेटा, तोर बिहाव होइल नी देव किस, ओकर रूप ला कुरूप रूप बना दिस, विषमोहिनी ओकर कोति ल देखबे नी करी। ओकर बिहाव नहीं। आज संत समाज त वो अपन रूप ला, जे रूप ला बदल करके, नहीं त अब खुश नहीं है हम सूर्पनखा, सुख के सुख राम परम सुख अउ शांति ला प्रदान करने वाला राघवेंद्र सरकार के समान कोई संसार में अउ जीव या ईश्वर के समान कोई हो सकथे? ईश्वर एक कर ही संत समाज, अनेकों जीव है लेकिन संसार में अब प्रभु ला छोड़ अउ कोनो दूसर नहीं। बात सत्य हे, कतका बेर त मनु अउ शतरूपा वरदान रे असन अइसे कथे। मनु जी महाराज प्रभु कथे, अरे मोर असन त मैं एके ठन हों ददा, अउ कहाँ लान डारहूँ? त मोला मांगत हस त मोही लान लाग, कोनो दूसर ला भेज दूँ त काम बिगड़ जाही। भगवान कथे उचित समय आही, ओ दिन मैं तुंहर अंगना म जरूर आहूँ किस। आज महाराज दशरथ अउ माता कौशल्या के रूप में ओमन हा ईश्वर ल पुत्र के रूप में प्राप्त करिन। संत समाज ये भाव अउ समान कोई जगत में अउ परम सूरवीर मानव के रूप में ही लीला करने वाला ओ परम परमेश्वर हे तो ह व्यक्त हे, जेकर अंतःकरण में करोड़ों करोड़ों ब्रह्मांड हे तो न विख्यात हे दाई हो। शूर्पणखा कथे, तुम संग पुरुष न मोर संग नारी। जेकर हृदय में दुष्ट हे, ग्लानि हे, पाप हे, ईश्वर ल छले बर आहे, त ओकर समान कोनो संसार में अउ कोनो नारी होही का? नारी अबला नहीं हे, नारी सबला नहीं हे, नारी सब कर सकथे, है नी? अब ये भाव ला हम सबो झन जानथन। जब घर में विपत्ति आथे, दुर्गा, कालिका, चंडिका बन के अपन घर परिवार के रक्षा कर सकथे दाई हो। शत्रु कोनो आगे न खड़े हो जाथे। लेकिन वो सब कर सकथे। त ए शूर्पणखा असन नारी संसार में अउ खोजे म नी मिले। ए कथा के भाव जब देखिस, प्रभु परमात्मा के रूप ला देख के, ईश्वर के रूप ला देख करके मोहित होना, ये एक भक्ति के भाव हे। लेकिन आज शूर्पणखा जब देखिस ईश्वर के लिए कोई काया ला पूर्ण करना, मोर सम का होही राम, का होही बंधान जोड़ा जोड़ी जाथे ना, का होही बंधान जोड़ा जोड़ी जाथे ना। ला, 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 ला। भरत प्रिय रामचंद्र की जय। पावन संत समाज, आज वो पावन कथा जेन में हम आप सब यात्रा करत हन, ओ रस ला हमला ग्रहण करना हे, जेन रस हा ए सृष्टि के मानव के लिए बने हुए। माध्यम मात्र ईश्वर आकर के इहाँ लीला करिस मनखे बन के। मनुज रूप ला लेकर के प्रभु लीला करिस। अउ ओ लीला ला हमला अनुभव करना हे भैया कि कैसे आज अब प्रभु के इच्छा होही, निज इच्छा निर्मित तनु अउ माया गुण गोपाल। माया से ही सही नाथ इतना जब जगत के हित करना चाहथे ना संतो, त कतेक सुघर ओमन लीला ला संपन्न करथे। छुटकुन बालक बन के आइस अउ बालक बन करके आ करके जनहित के लिए, संसार के हर एक प्राणी के कल्याण के लिए आज बैतरणी नदी बना के दिस। राम नाम के सीढ़ी, अउ जेन एमे तर गे दाई हो, जेन एमे चढ़ गे, ओकर जीवन ही तुन हा तर गे। त आवन, ए सीढ़ी म हमू मन चढ़न। काबर आज पहला दिन हे अउ तीन दिन ले चढ़ना हे, मतलब आज दूसरा दिन ना, काली भर अउ चढ़ना हे। अउ कोन जनी के के झन के के ठन पक्ति म चढ़े होते भैया, हमन त अभी दूसरा पक्ति म चढ़े, काली आही ते मन तीसरा पक्ति म चढ़े रही। अउ तुमन ला अपन लिए डिसाइड करना हे, सात पक्ति होथे अउ सात पक्ति में के पक्ति तक तुमन चढ़थो। राम मने रमन करना, मा मने मनन अउ चिंतन करना। रामायण, राम धन आयन अउ ए रामचरित मानस के माध्यम से संत समाज राम में अपन जीवन ला अर्पण करना, मानस में अपन स्वयं के जीवन ला मंथन करना अउ चरित्र ला किहिस, त स्वयं के चरित्र ला ओमे हमला निखारना हे कि कौन से पात्र ला हम निभावत हन। रामचरित मानस में अनेकों अनेकों पात्र हे श्रोता संत समाज, जेन मन हा ईश्वर ला प्राप्त करे बर अनेकों अनेकों कार्य ला पूर्ण करिन। कोनो राह देखिस सबरी के समान, कोनो प्रतीक्षा करिन माता सबरी के समान, कोनो अपन प्राण ला बचा के रखे रहिस जटायु जी के समान कि कोन दिन मोर नाथ के दर्शन करों अउ उही क्षण में अपन प्राण ला त्याग देंव। कोनो राह देखत रहिस केवट के समान कि मैं कतिक बेर प्रभु के चरण कमल ला धो के अपन जीवन ला सार्थक कर लेंव। त अइसन अपन चरित्र ला ए कलयुग के कलिकाल में जब मानव बन के आ हन ना, त स्वयं के जीवन ला निखारना हे, स्वयं के जन्म ला सफल बनाना हे। त आवन, आज वइसने कोन से उद्देश्य ले लेके पंचवटी में शूर्पणखा के आगमन होहे, थोड़किन वहू कथा ला विस्तार से जाने के प्रयास करन। शूर्पणखा जेकर नख ह सूपा के समान हे, अउ शूर्पणखा के जीवन में वासना हे दाई हो। एक होथे उपासना, जेन ह उपासना करके भगवान ला प्राप्त करथे, लेकिन एक होथे दाई हो वासना, अउ जेकर जीवन में वासना रथे ना, काम रथे, ओकर जीवन में राम के आगमन नइ होय। आज शूर्पणखा ह अपन काम वासना ला लेके जब प्रभु के तीर में आथे, तो इही बात ला कथे, भैया कि मैं आपके साथ विवाह करना चाहत हूँ। प्रभु तेन कथे, जानत हे कि लंका के बेटी हे, है ने? लंका जेन हमर भारत से बहुत दूरिया हे दाई हो, अलग देश हे, अलग राज्य हे। भगवान विचार करिस, त लंका के मन हा, है ने? अब शूर्पणखा जेन आहे ते सबले पहिली बताओ त कोन हरे? त गोसाई जी महाराज पहिलीच में लिख दे रिहिस हे रावण के बहिनी हरे। अच्छा, वहू बात ठीक हे, लेकिन त शूर्पणखा जेन बिहाव प्रस्ताव रखे बर आहे दाई हो, त कुंवारी हे कि बिहाता हे कि काकरो माता बने हे, का हे? थोड़किन बताओ दाई हो। ना तो ओ बिहाता हे, है नी? ना तो ओ माता हे, ना तो कुंवारी हे दाई हो, ओहा रानी हे। मतलब ओकर पति जेन रिहिस विद्युत जीवा, ओहा बीत चुके हे, खतम हो चुके हे। कारण त रावण के ही समान बलवान रहिस दाई हो विद्युत जीवा। अउ जेन ला छल से आज रावण मरवा हे कि कल के दिन में मोर लिए एहा हानिकारक हो सकथे, मोर राजपाट ला कोनो छीन ली का, अइसे कहिके रावण हे तेन हा भय के, डर के, ग्लानि के मारे आज शूर्पणखा के पति ला मरवाए हे। शूर्पणखा इही दिन के प्रतीक्षा में रिहिस दाई हो कि कोन से दिन अइसन सूरवीर व्यक्ति से मोर सामना होय, अउ जेन ला मैं धर के लंका तक जांव अउ अपन भाई के कुल सहित ओकर विनाश करवांव। ये भाव शूर्पणखा के मन में रिहिस। प्रभु के ईश्वरीय रूप ला देख के आज पहिचानिस शूर्पणखा हा, कथे कि इही ला अब मोर भाई के साथ बैर करवाहूं अउ एमन ला कइसे मैं अब लंका तक लेके जांव। ये भाव ला लेकर के शूर्पणखा संत पर राक्षसी रूप ला त्याग करके सुंदरी रूप ला बना के खड़े हे। ईश्वर के ईश्वरी रूप शूर्पणखा के भाव ला पहिचानिस तौ कथे का कि शूर्पणखा, तुंहर लंका में अगर रानी ला, है ना, जेन विधवा रथे, ओमन ला अगर कुंवारी रथे, बर बिहाव होय के बाद भी ओ माता ह अगर कुंवारी कहलाथे ना, त हमरो भाई लक्ष्मण ते कुंवारा हे वो। काबर कुंवारा नहीं रही? वैराग्यवान ला धारण करे लक्ष्मण जी महाराज, आज 14 साल बर घर दुआर पुत्र परिवार ला छोड़ के जब प्रभु के संग में लग गे दाई हो, वो कुंवारा के समान हे। छोटकुन बालक भगवान के भक्ति में लग गे ना, वो वैराग्य ला धारण करे हे, वो कुंवारा। कथे भैया, तुंहर लंका के मन वइसने कथे, त हमरो भारत के मन कोई कम हन का? हमर भाई, छोटे भाई कुंवारा हे, त जा ओकरे तीर में जा, अइसे के भगवान तेन ह सूर्पनखा लक्ष्मण के तीर में भेज दिस। कथा के माध्यम से आज ईश्वर ला लीला करना हे दाई हो कि अइसन का बात हो जाए कि ए सूर्पनखा रावण के तीर में जाए। उहू बात ला भगवान राम एती बर जानत हे ना कि जग तारन कारण भव भंजन दलनी भार, कि तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। आज काय ला सिद्ध करना हे अउ रावण के हाथ, सूर्पनखा के हाथ रावण ला चुनौती देना हे। ए बात अब प्रभु के मन में आवत हे। सूर्पनखा हे तेन ह दाई हो, मंद मंद मुस्कुरात हे अउ लक्ष्मण भैया के तीर में जाए बर लगथे। सुन सुंदरी मैं उनकर दासा, कर बिन नहीं तोर सुपासा। कहु समर्थ कौशलपुर राजा, जो कछु ओनहि सब जाचा। संत समाज अउ लक्ष्मण जी महाराज बहुत अच्छा बात ला बोलिन, सार्थक बात ला बोलिन अउ सफल बात ला बोलिन। का त हम ए रामायण ला पढ़त हन या सत्संग ला भी करत हन, लेकिन ईश्वर कोन हे ओला हम जाने के थोड़किन प्रयास करन। भक्ति करथन, सत्संग करथन, पूजा पाठ तो करथन, है ना? लेकिन सूर्पनखा ला कथे कि हे सुंदरी, मैं कोन हरों? त मैं तो ओकर पौरी के दास हरों वो, मैं ओकर पौरी के दास हरों, पर अधीन हो। हमन का कथन, मैं, मोर शरीर हे, मोर जीवन हे, मैं कुछ भी करों, तोला बोले के कोई अधिकार नहीं, अइसे कथन। मतलब हमन अपन आप ला मैं रूपी अहंकार में तौले बर लगथन दाई हो के मोर से बड़े कोई नहीं हे, मैं अपन आप के मालिक हों, मैं जो कुछ भी कर लेंव। लक्ष्मण जी महाराज कथे, हम तो पराधीन हन भैया, हमर स्वामी, हम उकर चरण के दास हन। त प्रभु समर्थ कौशलपुर राजा, ईश्वर जेन समर्थ हे संत समाज। प्रभु जब भृकुटी ल अगर अइसे तिरछा कर देही ना, पीपर छड़ी का, पूरा विश्व ह प्रलय हो जाही दादा। भगवान के लीला ल देखो, भगवान के लीला ल देखो। बाली कहत रहिस हे, जे मांग लेन भगवान दे दूं। बटुक रूप में जब भगवान गिस हव, देला सकबे, ले तो। पाँव जब भगवान गनगन गनगन बढ़ाए लगिस नहीं, तीने पग में पूरा पृथ्वी ल नाप दिस। तब छोटे मोटे समझथस वो भगवान के चमत्कार ल। तुंहर घर उसने कहीं बन का रही हो, मांगही दे दूं ना, भुला जाहू, सब लेग जाही भगवान ही। मोरे मोरे कहत चुटकुल में जात रहे। हाँ, ओकरे सेती वचन देबे ना, सोच समझ के दिस कथे। त महाराज दशरथ कइसे कथे, ले ना वो मांग ना, दू ठन वरदान ला मांगों, मांगों, अइसे कहि कहत हे। अउ जब बाई का माता कैकई जब मांगे बर लगिस त का कथे, मोर बेटा ला अयोध्या के राजा बना, मोर सउत के बेटा ला वनवास भेज। त कोनो ल एकदम सोच समझ के डिसाइड करके बोलना चाहिए, तड़फड़ वाला नोय। भगवान का होइस, भेज दिस त लक्ष्मण के तीर में। लक्ष्मण बिल्कुल वैराग्यवान हे, धीरवान हे, संत पुरुष हे दाई हो। मन में विचार करिस के भगवान तेन लीला करत हे, प्रभु लीला करत हे, जेन लीला के माध्यम से जेन काय ला ईश्वर आज मनखे बन के पूर्ण करे बर आहे ना, वो लीला अब प्रारंभ हो गे हे दाई हो। एकर कथे के प्रभु, मैं आपके लीला ला समझ गेंव नाथ, आप कोन हो? समर्थ हो। समर्थ हो मतलब आप संपूर्ण सृष्टि ला चलावत हो दादा। सुर्पनखा ल कथे, ओमन ह भावी राजा ए, 14 साल के वनवास पूर्ण होही ना, अयोध्या म ओमन जाके बइठही। अगर राजा चाहत हे एक झन बाई का चार झन बाई रख सकथे वो, ते ओकरे तीर में जा। अइसन प्रकार से संत समाज सुर्पनखा ल तेन ह लक्ष्मण भैया समझावत हे। आवन आगे के कथा ल बिल्कुल गीत अउ संगीत के बाद श्रवण करबो। बोल राजा रामचंद्र की जय। प्रिय रामचंद्र की जय। जय हो, जय हो, छत्तीसगढ़ मैया। अरे महानदी हे अपार, इंद्रावती हा पकड़े तोर पइयां। महूं पानी परों तोरे भुइयां। जय हो, जय हो, छत्तीसगढ़ मैया। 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 प्रिय रामचंद्र की जय। आवन संतो, आवन आज सुपनखा के द्वारा जोन प्रस्ताव रखे गिस, अउ ओमे लक्ष्मण भैया, जेन हा आज जीव के जीवन के वास्तविक घटना ला बताथे। कथे कि हे सुपनखा, हे सुंदरी, कहत तो हे सुपनखा ला, लेकिन देख कर कोती ल हे दाई हो, त प्रभु के चरण कमल ला, नाथ के चरण कमल ला देखे बर लगथे। अउ काबर? त जब जीव के जीवन में अगर वासना के आगमन होथे ना, त ओ वासना ला त्याग करके कोनो भगवान के भक्ति में ते लग जा, भगवान के कोनो ते चरण ला देखे बर लग जाबे ना, त त वासना तोला देख के भगा जाही दाई। वैराग्य अउ साक्षात वैराग्य ह जेकर जीवन में हे। लक्ष्मण जी महाराज वैराग्यवान संत आय। जीवाचारी लक्ष्मण जी महाराज अउ ओकर जीवन में, है ना, वासना के आगमन कभू नहीं हो सके दाई। त एकर लिए सुघर उद्देश्य कथे का कि ईश्वर हे तेन हा का हे? संपूर्ण इष्ट में विद्यमान हे। हे शूर्पणखा, एमन भावी राजा बनने वाला हे। का कर, ओकरे तीर में जा। काबर? सुख चाहत मन भिखारी, वैसे ही धन सुख गति विचारे। लोभी जसु चाहे चर गुमानी, नव दुहि दूध चाहत एहि प्राणी। संसार में जतिक अकन जीव हे दाई हो, लक्ष्मण जी महाराज कथे कि हे शूर्पणखा, तोर मन के भाव तको वइसने हे। हमन देखत कोन ला हन? त माया से रचे हुए ए संसार ला देखत हन, लेकिन ओ मायापति ला हमन नी देखत हन दाई हो। सही बात हे के नोय? मतलब पंचरथित अयधिम शरीरा, चित जल पावक गगन समीरा के भाव से जोन ये हमन ला जीवन मिले हे, मानव के जीवन मिले हे, एहा नाशवान हे। लेकिन इहाँ बइठे जीव रूपी आत्मा ओहा परमात्मा से विलीन हो जाथे। अब फिर हमन हा इहाँ के सुख सुविधा ला देखत हन जी, हमर आँखी जिहाँ तक जावत हे। त अइसने सोचथे भइया, सेवक ह सुख चाहत हे कि मोला सुख मिल जाए, भिखारी सम्मान चाहत हे दाई हो, व्यवसायी हे तेन हा, जुआरी हे तेन हा, शराबी हे तेन हा, सब का कहत हे, है नी? मोरे राज्य चले, धनवान हे तेन हा, अउ अधिक धन के लालच में मरत हे। लेकिन इहिचे तक रही दाई हो। काबर? 4,84,000 योनि में कोनो मानव जीवन हमला भटके भुटकाए मिले हे। कोन जनी का छेरी बनबो, का पटरू बनबो, अउ कतका सुघर कर्म ला करे होबो, तब आज एक बार हमला ए मानव के जीवन तेन हा प्राप्त होही संत समाज। त ए जीवन ला हम व्यर्थ काबर गवावत? बड़ अनमोल रतन यह मानव तन, इस व्यर्थ न जाने देना। हरि का नाम भजन कर ले बंदे, सुमरन कर ले, अपने जीवन को तू सार्थक और सफल कर ले। बस एक ठन भाव। अउ शूर्पणखा आहे के बिहाव करहूं कहिके, हम दास के तीर में आहे, सेवक के तीर में आहे, त शूर्पणखा ला सुघर उद्देश्य करथे का कि हे शूर्पणखा, चाहे जीव अइसन संसार में कोई भी वस्तु ला अगर प्राप्त करना चाहे, लेकिन ईश्वर ला छोड़ के, राम ला अगर छोड़ के ओ आराम चाहत, काहे कि भइया मोर तोसक पलंग मिल जाए, सोए सोए बिल्कुल ना आराम करो, धन मिल जाए, वैभव मिल जाए, ऐश्वर्य मिल जाए, तो ओ इहिचे तक के हे दाई हो। कोन जनी का 70 साल बर आहन, का 80 साल बर आहन, है नहीं? अरे ज्यादा ज्यादा 100 साल, अब तो वहू कम हो गे। काबर एक्सपायरी डेट ओमे लिखा गे, कोरोना काल के सेती अउ बढ़ गे हे। ज्यादा एती ओती के बात ला नी लमाव, है नी? तब एमे यहू डिस्काउंट हो गे, कम होवत जात हे। अब कइसे करही? त एकर बर अब्बड़ अकन सुख सुविधा बनात रही। लक्ष्मण जी महाराज कथे, है नी? त ये जीवन हे, ये जीवन ला अगर चलाना हे त इहाँ के सुख सुविधा ला छोड़, जतका हे ओतका म ते संतुष्ट रह, अउ का कर, त हरि के भजन कर, परमात्मा के नाम ला जपन कर भइया। ये मानव के जीवन ह अइसने नी मिले, कोनो ल पूछबे नहीं, त का कथे? कोनो अगर अइसने कहीं कहि दे, बढ़िया हस, अइसे हस, अइसे, कोई झन ला कोनो कहि दे, भगवान तोला फोकट बनाइस होही रे, भगवान तोला फोकट बनाइस होही। त का कोनो मनखे ल भगवान खाली फिल्म टाइम पास करे बर नी बनाए हे वो? सबके जीवन ह अनमोल हे, है नी? अउ सब ना सब ला कोई ला बिल्कुल ओकर काय ला माध्यम मात्र बना के, निमित्त मात्र बना के भगवान तन ए धरती म ओला भेजे हे के जा मोर पुत्र, जा मोर संतान, जब भी उचित समय आही ना, तोर द्वारा अइसे अच्छा से कार्य ह पूर्ण होही। बस हमला उही काया ला देखना हे भइया कि मोर जीवन में कब से ओ समय, ओ घटना कब आ जाए। हमन कथन धमतरी वाला मन ला भगवान हमन ला काबर बनाइस होही गा? ए गांव ले ओ गांव जाय बर बना दिस होही का भगवान? 2-2 घंटा बइठे लागथे, 1 घंटा बइठे लागथे, है नी? तब ये भाव। सुर्पनखा बगिया गे दाई हो, भगवान के तीर में जाकिस ना, भगवान के तीर में जाके लाली आंखी देखाय बर लगिस, माता सीता के तीर में जाथे। इही माईलोगन के सेती हरे, तुमन मोला एती जात हो, एती भेजत हो कहिके माता सीता कर जाय बर लगिस ना, प्रभु परमात्मा इशारा करथे के लक्ष्मण, अब बिल्कुल है ना, अब काय ला पूर्ण करना हे, अइसे किहिस, अउ बिल्कुल नाक कान से सूर्पनखा ला खंडित कर दिस। वासना के खंडित होना ही भाव हे, जेन काकरो ऊपर व्यक्त मत हो सके। ये भाव कथा प्रसंग में आथे। संत समाज आवन, हमला पीला बत्ती के संकेत मिल चुके हे। बिल्कुल प्यारा सा गीत अउ संगीत, फिर आप सबो से सादर विदा लेबो। बोल राजा रामचंद्र की जय। मुख मुरली बजा, कान्हा मुरली बजा, छोटो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, कान्हा मुरली बजाए, छोटो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, कान्हा मुरली बजाए, छोटो श्याम कन्हैया। छोटो श्याम कन्हैया, हाँ, छोटो श्याम कन्हैया। छोटो श्याम कन्हैया, छोटो श्याम कन्हैया। छोटो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, कान्हा मुरली बजाए, छोटो श्याम कन्हैया। राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, कन्हैया, कन्हैया, कन्हैया। छोटे मोटे लुहा कदम के, कदम के, कदम के। राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, ऊपर ना बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुरली बजाए, राधा मुरली बजाए, कन्हैया। मुरली बजाए, राधा मुरली बजाए, छोटो श्याम कन्हैया। हरि हरि। लीजिएगा, जोरदार तालियां होनी चाहिए। आप सभी देख रहे थे तुलसी की पूजा बालिका मानस परिवार बठेरा धमतरी के हमारे दीदी बहनों को। बहुत सुंदर ढंग से आपने अपने मिले पावन प्रसंग अरण्य